मुजफ्फरपुर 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 कृपया द्वार पे जाके खाना खा ले। ए भाई ये गाँव के हुआ? हाँ हाँ ये का करे के बा बोल रहा। तो करे के का बा बरतिया है लिया वो खाना खियावा। हे भगवान तू कैसन दिन देखो लो हमरे के। अरे जोरे मन रखो नी। चलो चलो बोतल लिया बा। आज बोतल चलावे के पराता हमरा अपने लफड़ के शादी में। आज बोतल चलावे के पराता हमरा अपने लफड़ के शादी में। डीजे धर्मेंद्र मुजफ्फरपुर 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 लौकता जौन देर तोन खइबो। अरे तनी पानी वाला के भेजा भाई। पुलाव दो तनी। अरे पुलाव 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 पुलाव। ए भाई दो पूरी तो है दे। 3 पूरी श्रृंखला खइबो। ई कौन आइटम है यार? आज बोतल चलावे के पराता हमरा अपने लफड़ के शादी में। आज बोतल चलावे के पराता हमरा अपने लफड़ के शादी में। डीजे धर्मेंद्र मुजफ्फरपुर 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 जाना नहीं भैया मैं आपको ही बुला रही हूँ। हमरा के? हाँ का भगवान अब कतना बुरा दिन ले जाइबा हमारा। अब बता दी आज बोतल चला